सरकार ने किते न किते तो फायदा भी करया, अक पेंशन बढ़ा दी। मेरा बेटा तो बेरोजगार, अर इस पेंशन के सहारे मेरा घर चाल रहा, रसोई का, बेटी आवे उसने दे ले लूँ, हैं, अर अपने घर ने चला रही हूँ। अर जब या ना हो तो क्यूकर गुजारा हो, हैं? के करूँ, गोड्डा में इतना दर्द हो गया, दवाइयां का सहारा गाड़ी चाल पड़ी, हैं? Our new कहो ना दवाई लूँ तो क्यूकर गुजारा करूँ, जहर है दवाई, कड़ा दर्द हो गया। आगी माँ? हाँ, आगी बेटी। के ले आई? आए बेटी, किमे तो ये रसोई का सामान और किमे एक सूट ले आई हूँ तेरी ननद खातर। रसोई का सामान तो ठीक है माँ, पर जब ननद का सूट ले आई तो एक 500-700 का मेरा भी लिया आवर। इसी बात कर रही है तू, तेरे खातर ले आऊं? पछली उधार रह रही थी, वा तार के आई, इसे के बंडल मिल रहे हैं मने, एक 3200 रुपये मिल रहे हैं, उनका मैं उधार भी तार आई, रसोई का भी ले आई और छोरी का ले आई। तो इसमें टाडन की क्या जरूरत है? धंधा तो सारा मैं फूकूं घर का, और सूट तू छोरी ती ल्याओगी, अगले आप पर आओगे, ठेका ठा रख्या हमने। फिर खांती नहीं तू, धंधा फूका है तो काम तेरा है, और छोरी की मारी क्यों रोवे है? तो के भूखी मर जाऊं इब? ब्याही तो थारा रही होंगी, इब दो रोटी खाण में भी टोटे हो गए के थारे? फिर अपने घर ते ल्याण लाग रही, समवाण लाग रही, नंगी हांडे है तू। फिर घर के ठेका ठाए रहोगे के सारी जिंदगी? ए! ओढ़ाना पहराना थारा हक है। एक तो तेरा छोरा किमे काम धंधा ना करता, उके परथे हो गए, वा थोड़ी छोटी बात है के? घणे ताने मारन की जरूरत ना है, टाइम आओगा जब वो कर भी लेगा। और रही दूसरी बात, बंडन की जरूरत ना है, ले दूंगी किमे, अगले महीने में मिलेगी ना पेंशन, जब तेरा ले दूंगी। उसका तो सारी जिंदगी भी टाइम ना आवे, और मैं इब एक सूट खातर अगले महीने की बाट देखूंगी के? ए जीजी, भा भा ना करे, इसने तू संभालिए, उसका अगली बार ले दूंगी। संभालिए, मन्ने जरूरत कोन्या, इब ऊके नाम का ल्याई है ना, तो ऊके भीतर में तार दिए। ले पकड़। देख न जुल्म की बात, गुट्ठे जोड़ लुगाई है, हरकत इतनी है इसकी, क्यूकर सामान बगा के मारा है, जानू बनाना ना चाहिए इसने, मेरे भाग की थे की। देख, बूढ़ड़ी के कर्म तो देख लियो एक बार। रामण सब किमे इसका भरण लाग रही है। म्हारा नाम के कदे 10 रुपये कोन्या इसका हाथ में। मैं तो न्यू कहूँ बढ़िया हो रहा है इस गैल जो हो रहा है। सुसरी के पकड़ के चोटी धरती मोर मार, जब काबू में आओगी या डैणती। ले आई टिप्पन? टिप्पन छोड़ तू, वहाँ देख बुढ़ली। तू करण के गई थी, टिप्पन कोन लेके आई? वो रोण लाग रही मन पहले। डैणती खिचड़ी पकाण लाग रही भीतर। के कह है? कहवे के थी, इतना झोला भर कर ल्याई है, धर दिया बहू का हाथ में, ले बेटी रसोई का सामान, वा पिलसण मिली ना, ले सूट। अच्छा। सब किमे उसे का तो नाम है। पिलसण आ गई के? हाँ। बस, बैग के भरेंगे, वो तो उनका बस कोन चालदा, नहीं ट्रक नहीं भर के लिया हुआ। ये चीज तो तम देखो ने, न्यारे हुए जब के कहो थे, अक तन्ने मेरी माँ कोन्या सुहांदी, तन्ने मिल कर रहना कोन्या आंदा घर बार गेल्या, ईब कर दी ना अपने आली। इसी मारी तेरे पाछे बलाट, तू भाजदा भुंडा लाग्या से। हाँ तो मन्ने के बेरा था, इसका भीतरला में इतना काला है। मेरे भी आँखां पट्टी बंध रही थी, ईब खुली से मेरी पट्टी तो। ईब देख ले, ईब कितना आज हमारे पिए, जब भी आज भी 3200 मिलते होंगे, आज इतना सामान क्यूकर आ जाए है, आज घर के बारे में क्यूकर सोच ले है या? अरे मैं बताऊं के है, शुरू तो इसने वो अच्छा लाग्या है, मैं थोड़ी अच्छा लाग्या हूँ। शुरू तो ही तू बात कर दिया, आज की बात कोनी आ। अरे ना, तू छोटी छोटी बातां पै माँ के बुखार हो रही है, आज नू दे दे, आज नू दे दे, खबरदार है, जा आगे तो उस लुगाई तो बोल भी लिया है तो। हाँ, मन्ने गार्डन ना बोलना है। अरे एक बात बता, तू टिप्पन लेने गई थी नी? अर लारी बनाड़ा बातां में करवा दिया हूँ लेट, जा टिप्पन लेके आ। किसा भुक्खड़ आदमी है तू, घर में ते सारे ओले पड़ जियो, तन्ने रे टूक मिलने चाहिए। चली जागी ना, भूखा बना जाऊँ ऑफिस में। एक दिन ना जाए कितने। चली जागी के? ना मान दिए कोन्या जमाए। बाबू। हाँ भाई। मिल गई पिलसण? हाँ, फिर तो कौन पता होता। माल्या ही रे, इतना बड़ा बैग भर के सामान का, पिलसण मिली हो जिद्दे लाई होगी। हाँ, मिल तो गई भाई आज। तन्ने चाहिए तो बता दिए, ले लिए। मन्ने तो कोनी चाहिए बाबू, पर तड़के निशान नहीं हो, तम भी उड़े पूजन लग जाओ रुपये, वो दुख सहन नहीं होगा। के पाल रख्या थमने मन में यो, हाँ? क्यों खार खा रहे हो पे इतने? थोड़ा दिमाग ने सेंटर में लियाओ। किमे ना धरया भाई न मैं। उसका न्यारा चूल्हा, तेरा न्यारा चूल्हा, ईब किस बात का रोला से भाई? रोला सारा काम का से बाबू। मैं तो पूरे दिन कमा कमा के ना हाड काले करूं, अर वो निठल्ला पड़्या रह घर ने, अर पड़्या भी साचा रह है, माँ दे रही है स्याह उसती। जब एक बात बताओ ना, झोले भर भर के न माँ ल्याओगी, घर का पूरा सामान मिलेगा, पूरा महीना खर्चा जद उसने घर ने बैठी मिलण लग रहा, उन्हें या क्या करिए, क्या ना करना उसने काम? तो भाई जी, एक बात बता दो, हम भी दोनों धणी भी थारी मारी अलग अलग पाटे होंगे ना, बुढ़ापा में किसी का जोड़ा पाट्या करे के, हैं? और फिर जब उसके धोरे रह सवा, उसने किमे थोड़ा बहुत खर्चा कर भी दिया, तो के पट मिल जाएगी? कर लेगा वो भी नौकरी कोई है। सही है बाबू, दिखण लग रहा है यो तो मन्ने। तम रहो भलाई मेरे कानी हो, पर मन थारा भी उड़े रहे है। सही है, किमे बात कोनी, नुए देखण लाग रहा हूँ मैं। अरे हमने तो भाई, चाहे तू सै अर चाहे वो सै, म्हारे मन में फर्क कोनी, यो फर्क भी थारे मन में आ रहा है। बेरा नी कित बैठो, किस पे ये शिक्षा ल्यो हो? शिक्षा साची ले हूँ, जो देखूँ वो बताऊँ हूँ बाबू, ठीक सै? शिक्षा मेरे धोरै तो भाई पिलसण के आवें सैं, ले लिया कर तन्ने जरूरत हो तो। ना, मन्ने तो कोन चाहिए, बस उस तै नहीं दे दोगे, मन्ने तो नहीं चाहिए कुछ। बेरा ना कम आवें सैं, फिर भी बिलड़ाए जां सैं। जाड्डे में आग बालनी भी मुश्किल हो जा है। फिर माँ तू क्यों बालै है और क्यों दुखी हो रही है, न्यू बता दे। क्यां तै बेटा, तू सुखी कर दे ना फिर मन्ने। अरे मन्ने के कर दिया? बेटा, कितनी बार समझा लिया, पहले तो तू किमे करता नहीं, और दूसरा दो पीसे हाथ में आंते तू चस्का आ जा है। चस्का कड़ै आ गया माँ, मन्ने खुद नै ना बेरा मैं पी रहा हूँ। तेरा कौन फूंक मार दे है? बेटा, मेरा फूंक मारण की जरूरत कोना है, मैं तेरी माँ हूँ, मैं आँख्यां में न्यू बता दूँ अक तू के हरकत कर के आ रहा है। अर तू तो चाहे थोड़ी पी रहा, चाहे घणी पी रहा, पी के तो आ रहा है ना। देखिए, उल्टी सुल्टी बात तो करे ना, तू मेरी माँ है ना, ज्यांतै मैं तन्ने कहूँ हूँ अक तू इतना काम ना करा कर, बीमार हो जाएगी। मेरा इतना ब्योंत भी ना तन्ने दवाई दुवाई दूँ। बेटा, माँ है ना, अक्सर की बात कहा करे, पर बालकां ने सारी उल्टी लाग्या करें। अर ना करूँ तो किसने बताऊँ? अरे करते करते टूक कोनी, वा बन्नो इतने भुंडे ताने मारण लाग रही। बीमार रहूँ चाहे ठीक रहूँ, बेटा काम तो करे सरेगा मन्ने तो। ए माँ, तू ताने क्यों सुण्या करे? फोड़ दे उसने गेर के। क्यूकर फोड़ दूँ बेटा? तेरा घर के उजड़वाया तो देख्या जा मेरे पे। के बात माँ, इब नू बस रहा तेरा मारेगी तो। बेटा, इतने बुरे ताने मारे 24 घंटे, तेरा लाल है, तेरा लाल किमे करता कोन्या, हैं? और तू बडंगड़ी, इसे इसे बोल बोल बेटा, पर मैं तो तेरे आगे न्यू ना बताती, तेरा उजड़ जाएगा। ए माँ, तन्ने ठीक करया बता दी, उसका जी काट दूंगा मैं, इब देखिए तू। ना बेटा। इब बताऊंगा उसने मैं। बेटा, इसी कोई हरकत ना करिए, अक वा फेर मेरा जीना हराम करे। अच्छा, वो हरकत कर दे कोई नहीं, और मैं कर दूंगा तो फिर? कोई बात ना बेटा, कुछ पाण ते कुछ खोणा पड़ा करे। अरे तेरा घर बस्या बसाया रह जाएगा, ना वा पाँठ आ जाएगी आजकल की बहू। माँ, थारे पाँ पड़ूं मैं, इब जाऊँ ना भाई, बता के आऊंगा। ए बेटा, इसा ना करिए किमे, मन्ने तो कह के गलती कर दी, कदे किमे कह दे और वा फेर किमे सोच जा, तो घर तो बेटे का ही उजड़ जाएगा। चार केले ल्याई है बूढ़ी, ये ल्या के भी के मेरे ऊपर एहसान कर दिया, दर्जन भी ना चाले। असल में ल्याई तो दर्जन। मोटा दिमाग की, के चल रहा तेरे दिमाग में, है? अच्छा, दिमाग में भी मेरे चाल रहा है। तेरी माँ के काम देख, आज पेंशन मिली थी और मैं भी नू सोचूं, ये चार केले क्यों ल्याई? ल्याई तो असल में दर्जन ही होगी, नीचे नीचे उस बडली तै पकड़ाया ही होगी। तू घणा नू मुंह ना चकड़ाया कर, समझ में आगी ना? अच्छा, मेरा तो मुंह दिखे तने, अपनी माँ के लखण कोनी दिखते? माँ के के लखण देखूं, इसी खाट में मूतै है वा। अच्छा, तेरा घर का धंधा फूका है। कौन सा धंधा फूक दिया उन्ने? सवेरे लिकड़ के जा है और सांझ ने बड़े, घर का सारा काम तो मैं करण लाग रही। जाण तो पंचायत में जा है वा, किमे काम में सर जांदी होगी। हाँ, हाँ, पंचायत में भी आए धक्के खाती हांडेगी। गाम के रोले इसके बिना के सुलझे हैं? कित्ते ना जाती, तेरी भाभी धोरे जा जा के बैठे है। तेरे किसे ने फूंक मार राखी है, उड़ै तो देख के भी राजी कोनी वा। तू रहण दे, वा म्हारे आगे देख कर राजी कोनी, पाछे तै तो भतेरी कोली भरे है। और न्यारे होए ना जब कहूं थी, अक बाबू ने राख ले, अच्छा तो बाबू खेत कमावै, पेंशन म्हारे हाथ में ल्या के धरे, इसका के कर ले? इसका घर का काम कौन कर दिया? के काम करे है बताइए? नौकरां की जू तो मैं लागी रहूं सारा दिन, कौन सा काम कर दिया? इन्हें बस जबान जबान चलानी आवे है और ना तो कुछ। अच्छा, माँ तो मेरे ते किमे कहवै थी, तू किमे कहवै है? माँ की बातां पे तो तने बड़ा यकीन हो गया, लुगाई की बातां पे यकीन कोनी तने। अरे यकीन तो मन्ने तेरे पे भतेरा है, पर तू किमे बतांदी तो कोनी मन्ने। दिन रात तो तेरे आगे कुत्ते की ढाल भौंक के जाऊं, और क्यूकर बताना होया करे, नू बता दे मन्ने, मैं तो नुए बता दूंगी। फिर किमे बात सवा बात बता दे, इसा के चाल रहा ढूंढ में? मैं तो नुए कहूँ, तेरी माँ ने कह दे, जब उन धोरे रहना ना, तो उनने धोरे रह लेगी, म्हारा पीछा छोड़ देगी। पेंशन आवे जब की पेंशन का बेरा लागता ना, सारा दिन लिकड़ी रह, नू बेरा लागता ना कित जा है, या ना उनने के भोभे में भरे है, म्हारा के फायदा होया इसने राखे का? बाबू कदे आवे है उरे ने, कदे बाबू नू भी नहीं झांकता, अक हम जीवां के मरां हां। बात तो तेरी कति एक नंबर की है। अरे या उड़े जा जा के बैठेगी, के मतलब? फिर तो अभी बाबू ने बदला मार लिया तो। और तेरे कहे तै बदले मार जाएंगे। कोनी मारा के? तू तेरी माँ ने समझा दे ना हिंदी में। फिर तू एक बात बता ना, अभी बाबू का बदला मार लिया तो माँ ने उनका नहीं भेज देंगे। हमने तो कोई जरूरत ना बाबू की भी। एक काम कर, माँ ने भी वे रख लेंगे और बाबू ने भी, हम तो एकले ठीक हाँ। अरे बोली, ये 3200 रुपया इन्हें भी खोगी के? एक ने तो रख ले, सिरसा जावे। तू एक काम कर, तू भी चल्या जा उन्ने के में। राख ले सीर साझे में, के काम आ म्हारे 3200 रुपये? खड़्या हो असल माड़े तै, खड़्या हो। तेरी गेल तो माथा ए मारना बेकार है, जो करना पड़ेगा ना मन्ने एकली ने करना पड़ेगा। ओ देखूं के छान तोड़ेगी तू। तोड़ेगी। ले इन्ने, फूक दे रसोई में। और तेरी माँ ने दे दे, खा लेगी। माँ ने क्यों दे दूं? तू भर ले अपना भोबा, औरां की तो देखी जागी। नरसिंह। हाँ भाई। और राजपाल आला भी फैसला हो लिया पंचायत में, आया क्यों ना भाई? के करूँ आके, इस औलाद ने किते बैठने जोगा छोड़्या हूँ भाई। हाँ, के फैसला रहा उनका, के करया है? भाई, चाली गई अगली अपने घर ने, और 5 लाख रुपये लेगी। इब उनका कोई लागा देगा नहीं रह गया है। बनवारी। राम राम भाभी, आजा बैठ जा। राम राम। मैं तो घर पे ना गई थी, उड़ै तो मेरी दुरानी पाई ना। एड़े कदा थी जब तू एड़े दिख गया। वो घी की बूझण गई थी मैं तो। तो फेर कर दिया होगा उसने। फिर थी तो कोई ना, बूझूं किस पे। कोई बात ना, सांझ ने मार दिए चक्कर। आप भी उरे नै आ रहे थे। तो के करूँ घर ना बैठा, खेत में चक्कर मार्या हूँ अपने टूक खा के, और उरे ना आ जा हूँ, किस तै बात करूँ, किस तै बतलाऊँ। छोरा सै, वो अपने ड्यूटी पे चल्या जा है, पड़्या रहूँ हूँ उरे सारे दिन। गई थी मैं भी गेर के ना, ना दिख्या, कई दिन हो लिए, मखा बेरा ना कित खू रहा है, पर चोखा पूरा बैठा पा गया, आड़े देख ली, आड़े मिल ली मैं तो। भाई नरसिंह, मैं तो न्यू कहूँ सूं, भगवान औलाद दे रहे, पर इसी निरभाग औलाद किसे नहीं दे। इस तै बढ़िया तो ना ही दे। ना हो बनवारी, या बात ना कह, औलाद बिना कुछ कोन्या। भाई, ये दिन भी दिए होड़ी इसे की मेहरबानी तेरी भाभी की। ना हेज करे ना, तो सारे काम ठीक हो जाए। 70 बर कह ली इस तै, अरे इस तै अच्छी तो ये बुढ़ापा में कौन न्यारा पाड़े सै रे, म्हारी खराब माटी कर राखी। एक बात बताऊं भाभी, चिड़िया भी अपने बालकां ने न्यू कह दिया करे है घोंसले तै धक्का मार के, अक जाओ तले पड़ोगे तो मरोगे, और उड़ के दिखाओगे तो किमे खा पी लोगे। समझाया कर उन्हें, उस होटले ने समझा दिया कर, और ना ते मानता कोन्या के वो कती। आओ देवर, तन्ने लगे मैं ना कहती होंगी, पर के करूं, मजबूर है वो भी, ना तो वा बहू है बसण देती उसने। तम एक दूसरे के ना तो तम धोरे, ना तम दूर, नदी के किनारे बना राखे हो कती, एक दूसरे ने देखे जाओ, लेकिन मिल नहीं पा रहे तम। इस बात का मन्ने बहुत घणा मलाल सै ना। के करूं, इब न्यू बता, बेचारे का रोजगार ना है, जब कमाई का साधन हो, तो मैं न्यू सोचूं, इब ये 3200 रुपये पेंशन आवे है, इसका सारा उसका गुजारा हो जाए है। और बहू बसण देती ना, उसने बसण देती ना, ना मन्ने बसण देती। तो नुए हेज राखेगी ना, तो यो ही होवेगा, समझी? 70 बर कह राखी, अपने टूक न्यारे घाल ले। तेरे क्या है कमी? हर जमीन तेरे नाम, घर तेरे नाम, आपे ना अक्कल लाग जाएगी चार दिन में, अक माँ बाप गेल्या नू करया करे तो के कहानी बीत जाए। बता, अर क्यों अपना बुढ़ापा बिरान कर रहे हो तमे? और आप तो बिरान हो रही सै गेल्या, मेरी खराब माटी करवा रखी है। ब्याह का तो मतलब है बुढ़ापा होया करे, जवानी में तो धींगे मस्ती होया करे। और जिस टाइम पर तम दोनों ने एक दूसरे की सब तै घणी जरूरत थी, उस पड़ाव के ऊपर ल्याके इन निरभागां ने तम न्यारे कर दिए। इस तै भाई कितनी ए समझा ले, इसके कोन्या समझ में आवे। बालकां के मोह में पड़ रही सै ना। स्याणा, तू तो कह दे है मोह, मोह, के करूं, ई मोह जाल बिना मेरा घर भी ना बस रहा। ओ छोरा ना देख्या जांता मेरे ते। या तो कमी सै, या तो कमी सै, ये आंसू तेरी कमजोरी बन रहे हैं। उस चीज का वो फायदा ठा रहे सै। अर नहीं तो उन्हें ना देही तै नू तोड़ के भगा दे, जणू सड़े हुए किसे अंग ने तोड़ के डॉक्टर फेंक दिया। अरे माणस जी तो जा, अर तू नुए घुटती रहेगी, अर जै इन्हें दूर ना करेगी ना, अर तो एक दिन अपनी आंख्यां तै इनकी बर्बादी का तमाशा देख के मरेगी तू। कोई ना स्याणा, मैं चालू हूँ। भींतां के कान हूँ, और मैं तो इसी छिपकली है कि ते तो देख लेगी ना, सांझ के टूकां ने भी लाले हो जाएंगे। यो देख ले, इसने हेज का है, इसने औलाद का है। बता। डरती की पांख पाट रही सै। अरे या औलाद सै, हैं? इसे ने औलाद कहा करे के? इन्ने खातर तू मंदिरां में धक्के खाया करती, अक मेरा औलाद हो जा, औलाद हो जा, बुढ़ापा में सुख देंगे, ले लिया सुख। फिर औलाद की तो कमी कोना, छोरा तो के मना करता, पर वा ए ना बसण देती। तो छोरा किसे दिन का हो, अर तो बोले कोन्या कि मैं कमावे, अर तो बहू का मुंह बंद हो जा, लेकिन के करे? कोई ना बनवारी, समय बलवान है, जो करियो करवाओगा ना, रखेगा नहीं, वो रहना पड़ेगा। डरे जा। अपने हाथां तै भी आदमी कर्म लिख्या करे। चलो, सारा ऊपरला भी ना लिख्या करे। टाइम पर रोटी खा लिया कर। ठीक सै। राम राम भाभी। राम राम बनवारी। भाई, एक बात बताऊं, ये भाभी कान्या देख लियो हूँ, जब जाके मैं इन बालकां तै कोई से तक मैं कहता कोनी ना, मेरे जी में तो इसी आया करे, एक दिन कति दो टूक कर दूं, लेकिन तेरी शर्म मारे है और उसका लाड मारे सै। बालकां की तरियां माने है वा मन्ने, क्यूकर बीच में बड़ जा थारे। जी में तो मेरे भी घणी आवे बनवारी, फिर करूँ के? नू नै देखूँ तो कुआ दिखे, नू नै देखूँ खाई दिखे, पड़ूँ तो कौन सी जगह पड़ूँ? कोई बात ना, न्यू कहा करे हैं, म्हारे धोरे जिस बात का इलाज ना हो ना, उस मर्ज ने और उस बीमारी ने भगवान का अर बखत का हवाले कर दिया करे हैं। यो देख, यो पट्टा तो ना उभरे, हो ली इसकी तो बाड़ पूरी। इसका के उभरा था? डांगरां नै चर राख्या है, छड़ भी राख्या देखी। वा करणे की बताऊं तो थी, कल आई थी, बोले पाले आली रांड नै डाट ले, मेरी बरसम चरवा दी। देख, देख, वो परला डोला पे, वो खुल रहे तार, उड़ै तो बड़े हैं डांगर पक्के। स्याणा छाती फूक ली, इब इनकी रुखाली भी मैं करूं के, नू बता दियो। अरे बरसम बोण की कही किसने थी? बाबू भी जमा दिमाग तै पैदल हो लिया। मन्ने तो कही थी, मैं कहा, "बाबू, तू इबकै माल नै दे दे, हैं? एक तो पूंजी आओगी घरां, और ऊपर तो टंटे कोन्या रहे, पर मानना जब ने।" हाँ, माल नै दे दे तो बचत आए जा। एक बात बता, ये पांच पट्टे सैं, 4-4 हजार के हिसाब में जाएंगे, 20,000 रुपये बने, और माल नै मिले 25,000 रुपये, खूब हाथ नै खूब होती। छाती पर छड़ दे मैं। वो तेरे लिए, हाँ, तेरे लिए बात सो लाने और रोटो इनके, देख आराम तो पड़ेगी। रंडी रंडवे आ रहे हैं, क्यूकर चां चां मचा रहे हैं। आड़े सैं के? आजा दिखा। के बात? यो सारा काम मेरे जड़ रख्या है के? के बात है? के करवाओगी मेरे पर? कटवा तो दी। तू तो बैठा बैठा इन बीड़ियां ने फूके जा। मेरी कड़ लाग जा पाटण ने, काट ले सड़ सड़ इसने। के बात? तेरी कड़ दुखे तो मेरा के किमे दुखता है कोनी? मेरे भी हाथ दुखण लागे। करे तो कर ले ना, मैं चाली अपने घरां। के बात है? तेरा झोला पैक रह के, घर ना चाली, घर ना चाली, के बात होई सी? तो मेरे बस की काम करना कोनी, समझ गया? अरे यो खेतां का तो कति भी ना होवे, घर का धंधा पीट लूं वो थोड़ा है। तेरी माँ रांड ने लिया आया कर आड़े। तेरा सांप पकड़ना बस की सै, बना दूं तन्ने सपेला। मन्ने सपेला बनाना तो रहण दे, तू जमींदार बन के काम कर ले। इस जन्म में तो बाबूजी का बस की सै कोन्या जमींदारा, देखा धोले पैर हांडण ला रहा हूँ। तो ना बस की है तो बेच दे सुसरे ने, छुटेगा मेरा भी पीछा। हाँ, हाँ, डिगवा दे। खाणा कमाणा तो धणी बीर के बस का है कोन्या, लगा दे बट्टा। म्हारे लेखे म्हारे खेतां में आग लगा द्यां, थारे लोग लुगाइयां के के दर्द उठ रहे हैं। अरे भाभी, मुंह संभाल के बात करे, ना तो राती दिखा है, घेटी काट दूंगा इब्बे। अरे डटिए कसाई, कदे किमे ना करे। के बात है, मैं तो डट जाऊं, इसने कौन डाटता तू? फेर है, के गलत कह दिया? सही तो कहूँ हूँ, काम तो धणी बीर पै होंदा कोन्या। एक तो उड़ै बीड़ी चासी बैठे सै, बोले किल्ले ना डिगा दे। अरे कदे खरीदना भी सीखो, बेच तो कोई दे। के बात? थम लोग लुगाई आड़े काम करण आए थे, म्हारी बात सुणन आए थे? किमे काम तो है कोनी, ये एड़े तेड़े लाओगे थम। मेरे तै कह था, तेरी बन्नो ने डाट ले ना, जेठ लागूं सूं तेरा, किमे घूंघट पल्ला है क्यों? स्याणा, कड़े कान कह दे हो लपल्ला के इसने, जब परिवार में रहना आता, न्यारी थोड़ी पड़ती लेके खसम ने। भाई, मेरी तो निक्कर निक्कर में हांडेगी, तेरा दिक्कत के है? ये कानून कायदे और किसे ने सिखाइए, किल्ला तै बाहर निकले। अर जे थमने इतनी शर्म आओ ना, तो थम ए घूंघट करके रह लिया करो, दिखे थारी जिसी शर्म है। हाँ, सही कहे। ओहो, डट जा, क्यों बावले कुत्ते ढाल घुरिये काढ़े सै? मारवा में इसने उघाड़ी हंडा ले, हमने के लेना देना। अरे के किल्ला की धौंस दिखाओ भाई, जै नुए रही गए ना, यो किल्ला मेरा होगा, क्योंकि तन्ने तो बेचना है, टोला मारण का बस की कोन्या तेरे, है क्यों? हम क्यों बेचांगे? हमने चाहे दान देना पड़ जाओ, पर थारे बरग्यां तै तो बेचां भी कोनी। दानवीर करणे, रहण दे। ये हो के दानिया के मुंह, दादा लाई सै, क्यां की मरोड़ करो सो, खरीद के दिखाओ जब जानू। हम खरीद ले। जाते हम मरोड़ कर रहे हैं, हाँ, ठीक सै। अरे जान, कड़े इनका मुंह लागे है, स्याणी बेशर्मां का। अरे तम लिकड़ो ना, क्यों बड़ रहे हो किल्ला? जिसे थारे लक्षण है ना, जिसे थारे लक्षण, दान तो देंगे, पर लोग तो हमने थारा हाथ में होगा कटोरा। हम खरीद लो प्लाट, नहीं, नहीं, जाओ। शर्म बचाणा है हम तो, लाग रहे दोनों धणी बीर कुत्ता बिल्ली की ढाल। ले बोल, ये म्हारी शर्म बचाओगे, इनका खुद का शर्म है। तेरे लखण इसे, जो आज ये इतने बोल गए। फिर मन्ने क्या कर दिया ऐसा? फिर बैठे बैठे बीड़ियां ने फूकेगा तो नुए भौंकेंगे कुत्ते की ढाल। उधर आती ने ठा ले, मेरी गेल माथा ना मारे इब। मन्ने का तू काट ले रे, आड़न मरया इबे। एक बात बताओ बाबू मन्ने। हाँ भाई। उड़ै वो बिरसम बोणी जरूरी थी क्या तमने? हैं? खेत में गया था क्या आज? गया था, छुट्टी थी, रोला मचा रखा था। रोला क्या मचा दिया? इसका तो राई होगी, वा कौन बीरबानी थी, किसकी थी, मेरे तो नाम भी ध्यान कोनी। उलाहना दे के गई सै, बोले, "हमारे तार खुले छोड़ दिए, बिरसम खागी।" इसे काम क्यों करया करो बाबू तम? किमे नाज पानी बो दे रे, किमे गेहूं गाहूं बो दे रे। भाई, एक बात बता मन्ने, माल ने देण की कहो, माल आले तन्ने बेरा किसा खाद कूड़ा गेरे, के करें, के नहीं करते। सारे खेत की इसी तैसी हो जाए है। रही है बिरसम की, ये बिरसम बो राखी सै, किमे पैसे आवैं हैं इसके? पैसे तो आवैं हैं बाबू, लेकिन गैल गैल उलाहने भी इतने आवैं हैं। मान लूँ हूँ भाई, उलाहने आंदे होंगे। सूने डांगर इतने हो रहे सैं। अर मन्नै एक बात बता, बिरसम बो द्यूँ हूँ, दाणे मैं कित तै बोऊँ? तू तो नौकरी पर चल्या जा, बहू सै, उस पर घर का काम को संभलता ना। ये मेरे की भाई हिम्मत रह रही सै कि मैं खेत का कर ल्यूँ। हाँ, घणे डांगर आवैं सैं तो भाई इतना कर ल्यूँगा। मैं तो अपनी खटोली उठै गेर ल्यूँगा, उठै पड़ जाया करूँगा रात नै। ठीक सै बाबू, तन्नै के मेरी माननी सै कदे, तन्नै आपकी चलाणी। अर हाँ, एक बात और, उस टिंगर नै समझा लिए, नहीं वो मरेगा मेरे हाथां तले, भगवान कसम, और किमे बात ना है। क्यों, के हो गया इसा? के कह दी? उड़ै तमाशा कर राख्या, खेत में लड़न लाग रहे दोनों धणी बीर, चै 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 चै, उड़ै राणी गाणे मचा राख्या है उड़ै। तो तन्नै किमे कही होगी उठै जाके उनतै, क्यों उसकै मुंह लागै था? अर मैं क्यां नै किमे कहूँ था, नू बोल्या किल्ले बेचूंगा। ठीक, काम तो बस की कोनी, वा उसकी सै ना बन्नो, बोल्या ना बस की हो तो हम तो किल्ले डिगा देंगे। क्यों डिगा देंगे? गैल लेके आई थी वा। किल्ले क्यां खात्तर डिगावैगा? डिगावैगा, या बात तो मन्नै थारे तै पहला नहीं कही थी कि मैं कमांदा धमांदा सै कोनी, बस यो डिगाण आला चस्का और पड़ गया है, फेर देख लिए जे खुड भी राख ले तो। तो भाई के बताऊं, तू के चाहवै सै? बताणा बुतोणा सही है, मैं नू कहूँ ये किल्ले मेरे नाम कर दो, जब बचाणा चाहो तो। मेरे धोरै रह गए तो के सेफ हो जाएंगे ना, यो सब क्यां का ऊट मटीला करके जांदा रहेगा। हाँ, यो भूंड और बंधवाए थे मेरे सिर। अक दोनों छोरे थे, जमीन बांट दी थी, उल्टी लेके बड़ला के नाम कराई थी। क्यों? अक तू नौकरी करे है? नौकरी, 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 के बाबू? तमनै आगे पीछे मेरी नौकरी दिखी जा सै के? अरे के इसा मैं गलत काम करूँ सूं, के दो नंबर का धंधा करूँ सूं? नौकरी तो करता हूँगा। और तू मन्नै उस तै दे दिए किल्ले, किस मुंह तै उल्टे ले ल्यूँ? हाँ, दे दिए तो भुगतो ही। ठीक है, तड़कन मेरे तै नू ना कह दिए, "देख भाई, थोड़ा बहुत सहारा ला दे, तेरा भाई सै, मेरा नहीं लगता साला।" बोलण के लक्षण तो सीख लियो। के औलाद तो के होई सै, छाती भर ली। देख, कई दिन पहले न्यू कही थी छोरे तै, इन पल्लड़ नै भाई तै कर कर ठेके के ऊपर धर दे, अगले साल फिर बिटोड़े के ऊपर घालण का काम आ जाएगा, पर नहीं। माँ तो यार ही। माँ, आ जा आड़ै नै। के करण लाग रही है माँ? जरूरी है के ठाणी, पड़ी रहण दे। माँ, पर बड़सरा काम कोनी हो किमे भी, उथल दौड़े करा ले कितने पीछे। बेटा, काम तो ठीक है करूँ हूँ, आण आले बखत में यू काम आवेगा, पर तमरे समझ में कोनी आवे। माँ, यो तो आण आले टाइम में किमे काम कोनी आवे, और जो काम आओगा ना, वो म्हारे समझ में आ रही है। के समझ में आ रही है थारे? मन्नै न्यू ना बेरा। ए माँ, मैं बताऊंगा, या तो बावली सै, इसनै के बेरा। इसनै कौन बावली बता दे? मैं बताना रे, मेरी मान ले फिर। देख माँ, मैं पा लिया कती काल ठाली पड़ पड़ के नै, मेरा कती जी नहीं लगता। फिर क्यों पड़े बेटा ठाली तू? कितै नौकरी टोह ले। अरे नौकरी नाकरी कोनी हो मेरे पे, काम शुरू करूंगा बढ़िया वाला बड़ला, छोटा मोटा कोनी करूँ। अरे। अच्छा। और ये दिहाड़ी मजदूरी करके के जिंदगी कटे है माँ, खुद का बिजनेस तो करना ही पड़ेगा ही। ओहो हो, राजा आले ठाठ लेना चाहो तुम तो, सपने बड्डे बड्डे। देख ले माँ के काम, एक बार भी नू नहीं पूछती अक बेटा बता थमने के सोच रखी है, के करना है। और डोड बड़े हाथ पसार के बोलण लाग रही, इसका के मतलब समझूं? हाँ तो मतलब समझाण लाग रहा, अरे मेरी सुणदी तो कोनी तू। तू भी सुणा दे भाई, के कहणा चाहवे है? हाँ तो सुण तो माई थोड़ा, अपने 1.5 गिल्टा कोनी वो, उन्हें फटकार दिया है और अपना काम शुरू। बड़ी आसानी तै कह दी 1.5 गिल्टा, मुश्किल तै बणाई जा है जमीन, कोई बेचण तै ही ना होया करे। और तो कमा के फेर बना दूंगा, मैं किधर मर गया? और किल्ले तो माँ फेर लिए जांगे, अच्छा बिजनेस हो जाएगा खुद का, किसे के आगे हाथ ना पसारने पड़ेंगे, किसे के मुंह कानी ना लखाना पड़ेगा। अरे भूखा मरण लाग रहा मैं, वा कोनी दिखदी तने? किसनै बेरा है, किल्ला बेच कर तो काम करोगे, चालै ना चालै, मैं ना बेचण दूं। ले बोल, पहले ना नुकर करेगी तो कड़े तुम्हारे बिजनेस चालेंगे। इसा काम शुरू कोनी करूँ, ना चालै, ठप होण आला काम तो कदे करया ही कोनी, दौड़े दौड़ेगा बस। ओहो, करया ए कोनी, जाणू तो बहुत घणा कर लिया तन्ने तै। जब तक हम इसी चीज पै आंगली टेक रहे हम, अपना चालैगी वा। तो बेटा सुन ले मेरी कान खोल के ने, मैं किल्ला के ना लखाण कोनी दूं। तो माँ, म्हारा हिस्सा है, हम उसने चाहे बेचां चाहे उसको आग लगावां, तू कौन है बीच में बोलण आली? जमीन मेरे नाम है। तो यो तन्ने कोनी जाम रख्या? जाम रख्या करण ताईं, जाम रख्या, करके खाओगा, मैं कोनी बेचण दूं। छोड़ दे ने, माँ की के सुने, हमने जो करना ना हम तो वो ही करांगे। चल। माँ, देख लिए, मैं उन्हें फटकारूंगा। देख लिया, हाँ, चल अपना काम कर तू। हाँ, इसकी तो नजर जमीन पे भी टिक गई, न्यू ना देखता। अरे तू करके खा ले, भगवान ने दो सुथरे हाथ दे रखे, पाँ दे रखे, बेशरम के काम देख लियो। बटेऊ तै बात करूंगी, वो सलाह देगा, यू तो न्यू कर लेगा ना तो। गाम गया, ले इसने तारे दूं। अरे, या थोड़ी गोठ उधड़ रही है, इसने ठीक करूंगी। माँ राम राम। राम राम बेटा, जीमता रह। पाछे तारूंगी बेटा इसने तो। क्यों दुखी हो रहे हो? रहने दो। ना बेटा, ले बैठ। बैठ जा बेटा। बैठ गया मैं तो। कड़ गए वो? बुलाओ उन्हें। आड़े होंगे बेटा भीतर ना। और घरां ठीक सै? मैं तो ठीक सूं। तन्नै तगाजा तगाजा में बुला लिया, के बात होगी? बेटा, के मैं तो बता ए दी थी तेरे तई फोन पे। मैं न्यू कहूँ, इस छोरे के तो पायां तले के मारया है। न्यू कहे। राम राम। ठीक सो के? मैं तो ठीक सूं भाई, तम तो ठीक रह ल्यो। के हमने किसके सींग मार दिए? घाट भी ना कर रहे तो तम। अरे तम माँ बाबू की कदर नहीं करते, उस जमीन सब उन्हें बेचण लाग रहे हो, 1.5 किल्ले न तम। अरे तो बेचनी तो पड़ेगी, काम शुरू नहीं करूँ। अरे माँ तू पीट दिए तन्ने ढोल इस बात के भी। ढोल का के मतलब है बेटा? के हक कोन्या मेरी छोरी का? आज इन्हें ना बताऊंगी तो तड़के ये न्यू कह देंगे, म्हारे तई बताई ए कोन्या। के बात माँ, छोरी का कौन सा हक हो गया अड़े? ब्याह दी, थ्या दी, इब आड़े हक मांगे जागी के सारी जिंदगी? हक क्यां तै कोनी? एक बात बताओ, तमने ब्याही है कि बेची है, इसी तोड़ के बहाण लाग रहे तम? ले बोल, इसे इसे बटेऊ होवे हैं, ठा के मुंह आ गया। अरे आओ तो गए, जमीन का लोभ इसने नहीं है। शरमा ल्यो थोड़े हे, बटेऊ है इस घर का, और तू क्यूकर बोलण लाग रही है? तो माँ, तेरा छोरा भी किसे घर का बटेऊ होगा? हम तो ना गए हिस्सा मांगण अपने घरां, या रिवाज किसने चला दिया, छोरी का हिस्सा होया करे? जै यो हालत रह गया ना, तो यू हक मांगेगा। न्यू बताओ, तुम जीमते जी मेरे यो हाल कर रहे हो, मेरे मरे पाछे छोरी के याड़े पायां की माटी भी ना झड़न दो। के बात जी, थमने तो समझानी चाहिए थारी सासू, ऊपर तै चढ़ाण और लाग रहे हो इसने। मन्ने तो समझा राखी है माँ, तम मेरे काबू में कोनी आ रहे, अर मैं आड़े हिस्सा मांगण ना आ रहा, तमने समझाण आ रहा हूँ। शर्म कर ले, समझ जा, ना बेचो जमीन ने, आगे किमे ना फिर। हमने काबू में क्यों करा तू, हैं? अरे के बात, अपना काम धंधा भी कोनी छेड़ा, थम कोन्या करते के बिजनेस? अब थारे धोरे ऊपर तै रुपये पड़ गए थे। किल्ले बेच के कौन सा काम धंधा शुरू हो, मन्ने बता दो। वो तो तू दे दे 5 लाख रुपये, मैं शुरू कर दूंगा। हाँ। मैं क्यों दे दूं? अर काम धंधा शुरू करना है ना, तो अपना दम पे करो। इब ती थारा उस जमीन पे कोई हक ना है, जब ती ये बूढ़ा बूढ़ी जीवे है। अरे तू क्यों फालतू बोलण लाग रहा है? ये मात लेके तो तू आ रहा है, रुपये कौन देगा? और अरे बुढ़ली, या 100 साल और कोनी मर रहा, ना बुढ़ला मर रहा है। इसा है, तू तो न्यू सोचा तड़का मर जा, पर हम मरां कोन्या। और रही दूसरी बात, जिस दिन यू बुलावेगा ना, उस दिन तो जाना है। और मेरे जीमते जी, ईब कवा ले, तड़का कवा ले, जमीन बेचण कोन्या दूं। देख ले तेरी माँ के काच के ताण हो रही है। घर की बात थी, घर में रह लेण देती, ये जरूरी थे फोन करके बुलाने? राजी खुशी में आओ 70 बार, घर की लड़ाई झगड़े में बटेऊआं का कोई काम ना होया करे। वो बात मैं जाणू सूं, लेकिन तम कम तै कम बोलण का तो सहूर ले ल्यो। माँ तै क्यूकर बोलण लाग रहा यार, यो मेरे तै तू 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 कहण लाग रहा, के बात भाई? तो फिर ना, जिस सिचुएशन में आए हो, उसे हिसाब तै बोलां हम। छोरी का आण का हक था, 70 बार और। सुणे, छोरी का भी हक, मेरा भी हक, तेरे बाबू का भी हक। वो तो तू पड़ोसियां का भी हक बढ़ा देगी काल ने, तेरी ये चालेगी के सारी? क्या तै, कित जावां? कित? अरे हम कित जावां, 1.5 किल्ला है, दो डंग भी बांडा कोनी आवे न्यू तो म्हारे। ना आवेगा तो ना सही। जब पांच होते तो छोरे जिब के कर ले। तो हम के जाण की कहवां तने, नुए तो कहवां, किला बेच के अपना बिजनेस शुरू कर ले, या बात तेरा समझ में कोनी आती के? ना, नहीं आती, अरे आवे भी कोनी। इस बुढ़ली ने ना सदा तू बात करी मेरे गेल, ना पढ़ाया, ना लिखाया, ना खिलाया, ना कुदा, किमे नहीं करया, मार के छोड़ेगी तू। ओहो, किताब पाड़ी थी तेरी। तो एक काम कर, बड्डे में चली जा और ऊके नाम कर दे सारी जमीन, हम तो भीख मांग लेंगे रोड पे बैठ के। क्यों चली जा बड्डे में, लेकिन जाओ इतना है तो करके खा लियो बाहर, आड़े रवांगे। ए माँ, डट जा, ना घणा वो बीपी ठावे, फिर तबीयत डाउन हो जाएगी तेरी। और मैं तो कहा है ना करदा, पहले भी समझा गया था थारे ती, लेकिन तमने मानी तो कोनी। जब तो थारा हाथ में थी, तम अपना आप करो, और इब इनका बांडा कर दिया था हमने, इब ये उनको जीण देने। क्या करूं बेटा, या ममता दुखी कर रही थी, न्यू सोचूं थी, रा गुजारा हो जाएगा, और इसका मैं न्यू पड़ी थी मैं, करता कोन्या के मैं, मन्ने ना बेरा था, आखिर में you new करेगा, धरती पर नजर टेकेगा। मन्ने तो पहले ही बेरा था माँ, यो न्यूए करेगा, तड़कै न जमीन पे भी निगाह टेकेगा, क्योंकि खाण पीण तो पहले ही लग गया, स्वाद तो इसने वो आ रहा है, और किमे बात ना है। बेटा, चाहे किमे भी आ रहा है, पर यू अपनी बोली ना बोलता। जो या है ना एक बिलांद की लुगाई, या सिर चढ़ रही है कती। यह भी के करे, जब इसकी माँ ना है, जब या सिखावे सै ना। आदमी का तो यो फर्ज हो, मारे दो जत्थू और काम पे ला दे, क्यों माना अगली की? कोई ना बेटा, देख आया है, मैं चाह पानी ले आऊं मेरे बेटे ताई। तू चाह पानी रहने दे, मैं एक बार बाबू धोरे जाके आऊं, नू तो काबू में कोनी आवे यो, मन्ने फिर काम सै, एक बार यो राह घाट घालना पड़ेगा। ठीक सै, उड़ै फेट आ, और मैं तेरा रोटी बना दूं तो तेरे ताई। ठीक है, ले यो डब्बा मिठाई का। ले बेटा। बाबू। हाँ भाई। माँ घणी दुखी हो रही है, रोण लाग रही थी। उनने जमा छाती के पां ला रखे हैं दोनों ने। तो भाई, तेरी माँ के लक्षण सै ये, मन्ने बेरा है ला रखे हैं। या भी तो ना मानती, मन्ने 70 बार कह ली है, को टिकती नहीं या भी। तो इब के करां, ठीक सै, होगी आगी गलती, चाहे कोई सी की भी हो, इब अपना तो किमे समाधान काढना पड़ेगा। समाधान तो भाई करना ही पड़ेगा। घणे दिन हो गए मन्ने देखते देखते, तेरी माँ की भी खूब सुन ली, इन बालकां की भी सुन ली खूब। और वो बेचण ती की नौबत आ गई उस जमीन की। बताओ, बेच के ने के धंधा शुरू करेगा? इससे बढ़िया को 5-7 हजार, 10 हजार की को नौकरी क्यों ना पकड़ ले? कमाण की नीत हो जिद्दे तो नौकरी पकड़े, हराम का खाण ने मिलण लाग रह्या जी, क्यों नौकरी करेगा वो? इब टेक तो ली जमीन पर निगाह, पर इन्हें नू ना बेरा, ये जमीन के रुपये कै दिन टिकेंगे? कै दिन टिकेंगे? किमे दिन ना टिके, जब ये उड़ा देगा, क्योंकि इस बन्नो ने आंगली ला रखी है इसके, जब ये कूदा से यो, बन्नो के तो शौक पूरे हो जाओ, इसने पीण ने दारू मिल जाओ, बस। घणे दिन हो गए इब देखते देखते झटका, इब तो किमे न किमे करना ही पड़ेगा इनका इलाज। एक काम करो तुम, इस बहू तै कह दे, घेर में आ जाओ, इलाज इनका तोड़े पाड़ूंगा सारयां का। वा तो मैं कह दूंगा बाबू, लेकिन एक काम करियो। हाँ। मन्ने बीच में ना लियो, इनने कह दूँ, उड़े जाके समाधान कर लियो और मैं चालूँ घर ने। क्यों, पहले मेरा भूंड बांध राखी है, अगर जमीन का लालच में और हिस्सा का लालच में आण खड़ा हुआ है। मैं नहीं चाहता तड़के ने मेरे तड़े मारे ये और घणी बेइज्जती होवे। ठीक है बेटा, थम क्यां ने बीच में आओ, मैं आप सुलट लूंगा सारी कहानी ने। ठीक से ना, तो इनके लक्षण तो इसे हैं, हम जीवां हैं इतने थारे पां पड़े, उरे ना ये गेट भी ना खोलेंगे। बेरा ना बाबू, किसी या होगी औलाद, समझ में नहीं आ रही। अरे ना तो नू होया करे, बुढ़ापा माँ बाप आ गए, चलो कोई ना ले, संभाल कर ले, सेवा कर ले ना, इन रुपया दिखा है बस, और वो बुढ़ापा का भी रुपया दिखा है। इन माँ बाप थोड़ा ये दिखे हैं, इन बस इनकी या पिलसण आ जाए या जमीन से ढूंढ से ये दिखे, और दिखता नहीं ना किमे। आज नाम कराए दी, तड़के धक्के मार देंगे। इनका बस चल ना तो थारे एक एक अंग बेच आवां रुपया खातर। ना, इनका आज इलाज कर दूंगा। कर दे, ले मैं बोल के आऊँ। हाँ, बोल दियो ना। नू कह घेर कानी आ जाओ दोनों। के लागे? क्या तक रहे हैं घेर में कट्ठे? वो आया था एक जंजाल है, वो किमे काना फूसी करके गया होगा। हाँ तो तू कित मर रहा था? वो कहा बैठ के झड़ में तेरा दाऊ नु बेरा। बाबू बटेऊ की सारी बात माने है। काना में बात घाली क्यों ना, अक वे किल्ले म्हारा नाम करवा दे, वो बेचेगा। तन्ने लग मानेगा वो? अरे वो खुद आप हांडे है इस चक्करां में, अक दिखा मेरा आ जाओ, कुकरो या जमीन ठा जाओ, मेरे ठा जाओ। अपनी तो रिश्तेदारी भी सारी एक सी सै, और जमीन जमीन नहीं सना। यो कुकर्मी बेचे इस ढूंढ ने बीघा। न्यारे होए ना जब रोई थी, मखा बीच का एक दीवार कढ़वा ले, कागजी कार्रवाई अपनी पक्की करवा ले। इब है ना, इब सारा बेच देगा, फिर क्या कर लेगा? एक तो तू है ना 24 घंटे नू ना कहा कर, मैंने नू कही थी, तने मेरी या ना मानी, तने मेरी वा ना मानी, 24 घंटे बस ताने मारने आओ तने। और अरे ठीक से यार, होगी गलती। हाँ तो तेरी गलती भारी पड़ेगी ना। ये भांडी जाइए कोर्टा में, कचहरिया के चक्कर काटता, किस किस ने क्या होगा? अपने क्यों पड़ेगी भारी? भारी पड़ेगी उस बेलन के। उसका क्यों भारी पड़ेगी? सब क्या है ना, बेच कर रुपये उड़ाओगा वो तो। क्या एक दिन उड़ा लेगा, कदे तो समझेंगे, फिर आओगा ना गिर गिर के, "भाई, भाई", फिर देखिए ऐसी लात मारूंगा, उसको समझ में नहीं आओगी। मार ली तन्ने लात, तेरा बाप मारेगा पहले लात, तेरा लात। हम 14 ही साल से हमारा हालात है। फिर नू बता, न्यारे हो लिए, न्यारा घर, न्यारा बारणा, सब किम न्यारा कर दिया। तो ये इकट्ठा करण का के मतलब है? वो बटेऊ इसा के करण आया था? अरे किम्मे करो, अपना किम्मे होना न जाना इन पर। अगर वो या सलाह दे के गया है, फिर तो साथ जा रह लो, मैं बता दूं, मैं नहीं रहूं उस लुगाई के साथ। गोली मार दूंगा मैं, कह, ठीक है, कह दूंगा, "बाबू तो तन्ने किते लिकड़ना हो ना लिकड़े, इतने तो मैं कमाऊं।" यो एक काम है, पक्का देख लेना, के मतलब था कट्ठे करण का ही। और मैं दाऊ रोया था उस दिन बाबू का, अभी खेत में आए थे, मैं कहा, "तू मान जा बाबू," मैं कहा, "तू मान ले मेरी बात है, कर दे मेरा नाम।" "ना भाई, कुकर कर दूं, कुकर कर दूं मैं नाम, मैं भुंडा हो जाऊंगा, या हो जाऊंगा।" इब दाऊ अपने गिर गिरी, अपनी दाऊ इस तिसी करवा लेगा इब। करवाओ भाई, दाऊ इसे तिसे अपनी भी करवाओगा गेल। क्यों? सुख शांति तो रहवण कोन दे, ये तो ठाली पड़े हैं। अरे म्हारा तो नौकरी पेशा आले सारा घर का धंधा हो जा, दोनों काम करनी है माणस। इनका जला के या से, कि यो नौकरी लाग रहा से, आगे पीछे रोना तो नौकरी का, और के दुख से इनका, किमें दुख से, दुख है यो है इनका सब तो भरे तो। रोई जाएंगे फिर नुई बिलाम बड़ बड़ के। मेहनत कर रखी है जब मिल रही है, इन दान में ना दी मारती। अरे फूकण ने के करना है फिर, चल चलांगे। चल फिर देखा के रांडी रोने ले, फोन ले ले, रिकॉर्डिंग चालू कर ली। हाँ सही कहा, तड़ा तड़ा कर लूंगी, बेरा बेरा पाटन दी। देख लिए होंगे तेरी माँ के काम, घणी मेर आया करती ना तन्ने अपनी माँ की, इब लाग गया बेरा। देख ले, पहला तो तेरा जीजा बुलाया, उसकी हमने ना सुनी ना, वो तो चला गया म्याऊं सा मुंह लेके। अरे इब बाबू तै कह के सारे घेर में कट्ठे करवा रखे, इब के पंचायत करेगी वा? पंचायत किमे कोन करवा, मन्ने बेरा के करवाओगी? उन्हें सोचा है, अक जमीन नाम तो करवा ना रखी, अन गेट बैठ करके ने, और वो बड़ला कटाएंगे सारी ने। हाँ बस, नुए सोचा है। चलो, शुक्र है भगवान का, इस आदमी में बुद्धि तो आई, वार सवेर आई तो। और तो पागल समझ रही है मन तू? पागल ए था तू, ईब लग तै घणी माँ की बोली बोल्या करता, ईब लाग गया तन्नै बेरा, ना तो तेरी माँ अर ना तेरा बाबू, तेरा तो कोए कोनी। मन्नै तो इसा लाग्या तन्नै मंदिर में तै ल्याए थे ठा के। मेरा कोए कोनी तो देखिए मेरी वा जमीन है, समझ में आगी? एक डंग भी नून नून कोनी होण दूं, या मेरी गारंटी रही कती। तेरी जमीन होती ना तो इब लग तै बेच के अपना बिजनेस चालता पावर, जमीन भी कोनी तेरी तो। अरे एक बार नाम हो जाण दे, इब नाम करवाऊंगा और उसनै बेचूं भी का, देखिए तू। तो तन्नै लाग्गै है, जिन लखणां तेरी माँ चाल रही है, जमीन तेरे नाम करा देगी? अच्छा, लागण तै के हुआ? करवा के छोड़ूंगा, लागै तो मन्नै किम्मे भी कोनी। तेरा बस चाल लिया, तेरा बस कोनी चालै। अर या माँ के चाहवै, मेरा तो नू समझ में ना आती। भाई जाम राखे है, बालक ब्याह दिए, थ्या दिए, इब इसा करणा उनकी जिम्मेवारी कोनी। ये माँ अर बाबू तो नू चाहवै है कि ढूंढ में तै लिकड़ जाइए। कर देंगे हम यो काम। हाँ, ढूंढ में तै लिकड़ के, के हमने रोड पे बैठ के भीख मांगणी है? अच्छा, तो ये नुए है, कटोरा ले ले हाथ में। पागल, करड़ी हो जा माड़ी ही। मैं तो बतेरी करड़ी हो रही हूँ, अर शुरू ए दिन तै हो रही हूँ, जब तै न्यारी होई थी। अपने आप में झांक ले तू, तेरी कमी है सारी, तेरी ये कमी है जो आज या माँ इतनी बोलगी। ये मैं अपना कती स्टैंड पे खड़्या हूँ, कती नहीं टहलूं, पक्की बात सै। चाल घेर में चाल, उड़े देख, मैं सारा हिसाब किताब उड़े करूंगा। चाल, आज तेरा स्टैंड ए देखूंगी। ओ चाल फिर। स्टैंड है तेरा। छिकली होगी इब तो, कर द्यूं तोड़ इनका। बालकां तै के कोई छिक्या करे, पर इनके कर्म बढ़िया कोन्या। हाँ। अर आंगलियां तो नू कह दे दूर कोन्या होए स्याणा, ऊं कहवे है तू। क्या खातर बुलाए हैं बाबू, बता दो इबे। बता दें भाई, शांति रख ले। अरे मेरा बाट देखो देखे। अरे म्हारी बाट क्यों देखेंगे भाई, बाट देखे तेरी, क्यों सब किमे बटोर के तेरे तै देणा है। अर बताणी के है, हमने तो बेरा ए है अक जमीन इब इनके नाम करते होगे, म्हारे तो धक्के लागणे हैं। हाँ। हाँ, तो इसे कर्म ए क्यों करया करो धक्के खाण आले? अर तू भी के बोलण नै मरै है, सारी जाणू हूँ, थारे ऐज में कट्ठे करे हैं, किमे न किमे थारा सहारा लांदे होंगे आज भी। डट जाओगे के बे? तम दोनों नै एक दूसरे तै लड़न तै न्यारा कोई काम कोन्या के? अर के कथा? जमीन बाबत रोला है थारा, घर बाबत रोला है थारा। कौन सी जमीन है, कौन सा घर है? कमाया था, बनाया था के तमने अपने हाथां तै किमे? ए, म्हारा किमे हक भी तो होगा चाचा। अर माँ बाबू के छाती पे धर के लेके जाएंगे, बंटवारा तो करेंगे दोनों भाइयां का। हक की बात मत करो, फर्ज की बात करो। के फर्ज है, के जिम्मेदारी बणे थारी? दोनों में तै कोई से ने भी निभाई साज थी। क्यों? निभाई क्यों ना? बता बाबू, क्या चीज की कमी हो तो? हाँ। के दुख सै तन्नै बता। अरे। बता दे माँ। अर जिम्मेदारी निभा रखी है, जब तो राख रहे हैं, नहीं भी लगता वृद्धाश्रम में पावैं। तम राख रहे हो, तम राख रहे हो। अरे भिखारियां की तरियां तो इनके घर में तम पड़े हो। सारी थारी आली झली ओटण लाग रहे, थारे ऊपर कोई भी नै दिक्कत नहीं आण दी आज ती। थारे सिर पे छां दे राखी, थारे पां तले की जमीन अगर इनने खींच ली ना, नास्टी के बल धरती में आण के पड़ोगे तम। बाबू, मेरी बात सुन ले, ये चाचा नै समझा ले, म्हारे घर में पंचायती नहीं बणेगा। हाँ, और तेरा कौन सा मतलब है म्हारे घर के बीच में बोलने का? जिनका घर में खुद की इज्जत नहीं होया करती ना, वो बाहर बोल्या करें। हाँ। ठीक सै, ठीक सै, कोई बात ना, बोल ले बेटी, मैं चुप सूं ना, सिर्फ इसीलिए चुप सूं क्योंकि मेरा भाई चुप सै। यो बोलेगा ना, उस दिन इस घर में कोई ना कोई न्याय होगा, जब कोई फैसला होगा। अरे चुप सै। अरे हम तेरी सुन रहे हैं ना, तो नुए सुन रहे हैं ना म्हारा। बस! एक घंटा हो गया बकबक करते, मैं तुम्हारा डट जा, डट जा। और के जमीन जमीन ला रखी है तुमने? क्या के हिस्से की बात कर रहे हो? थारे मुंह तै अच्छे कोनी लागते ये हिस्सा आली बात। अरे जी, थमने थारे माँ बाप की फिक्र कोनी है, क्या की फिक्र करोगे रे? हैं? थम औलाद सो, औलाद के नाम पर धब्बा सो धब्बा। या औलाद सै के जो बुढ़ापा में जिनने साथ रहना चाहिए, थमने वही न्यारे पाड़ दिए। क्या खातर? ये जमीन के टुकड़े खातर। और जमीन म्हारी हो जा, ये जमीन नै बेच के कै दिन खा लेगा, कै दिन तेरे सिंगार हो जाएंगे? चार दिन की चमक चांदनी है, पैसा आंदा तो दिखै, जांदा ना दिखता, किस टाइम जाया करे। बेचण चालेंगे ये जमीन, और जमीन बेचनी सै ना, तो पहले खरीदो और फिर बेच के देखो जमीन नै, जिब थमने बेरा पाटेगा अक या जमीन की ढाल डाटी जा है। किसने सिखा राखे और थमें? किसने थारे कानां में या बात गेरी सै अक माँ बाप का जो भी है, उसके ऊपर औलाद का हक हो है? बाप माँ अगर चाहेंगे ना, तो अपनी मर्जी तै दे सके हैं, और नहीं तो मार के लात और उन्हें घर तै ता देंगे ना। कोई सी कोर्ट का दरवाजा खटखटा लियो, तुमने न्याय नहीं मिलेगा, क्योंकि सुप्रीम कोर्ट के ऑर्डर सैं ये। ब्याह तै पहले थमने एक बार भी ना कही अक हमने न्यारा कर दे, हैं? और ये बन्नो आन देन, न्यारे रास्ते दिखण लागे थमने, न्यारे घर दिखण लागे। अरे ये बूढ़ा बूढ़ी भाड़ में पड़ो छे। अर के कहे बेटा तू? वृद्धाश्रम दिखा, मैं दिखाऊंगा वृद्धाश्रम के चीज हो सै। एक काम करो, आप अपने लत्ते डालो झोला में, और गेट खुला है, दोनों के दोनों बग ल्यो उरे तै। किसी बात करो बाबू, फिर मन्ने थोड़ी बेचण की कही है जमीन, मन्ने तो न्यू थी मेरे नाम कर दो, मैं बेचूं कोनी का वो बेच दे। हाँ। अरे बाबू, हम कित जावांगे? हाँ, हम तो कट्ठे रह लेंगे, म्हारे कोई दिक्कत कोनी। और जावांगे कित? रह लेंगे साथ में बाबू। हाँ, हाँ, रह लेंगे, रह लेंगे, कोई दिक्कत कोनी। अच्छा, इब बाहर ना आँख पीली होंदी दिखे, इकट्ठे रह लोगे? स्याणा, मान जा बालकां की। चुप! चाचा, कह दे। तेरी ये मान मान का आज यो दिन देखण लाग रहा हूँ मैं। और जिस टाइम हमने कट्ठा रहना चाहिए था, इनने के करया हुत्ता ने? न्यारे न्यारे रोटियां खातर भी तरसे, खेत में जा जा के पड़या करता रात ने। और ये न्यू कहे, म्हारे माँ बाप सै ये। कोई बात ना, आ जाएगी इनका समझ में। तन्ने भी गैल जाना है। ठा झोला तू भी इनके गैल हो। इस घर में इनके खातर कोई जगह नहीं। बाबू, माफ कर दो, आगे कोनी करां इसी गलती। माफी का मेरे धोरै खाना ए कोन्या। थम के सोच्या करते रे, अक मैं थारे तै दब रह्या हूँ, अक थारे तै डरूं सूं? मन्ने इब ताईं मैं चुप था ना, न्यूए चुप था। तेरी माँ का हेज पाटे था, हाय मेरी औलाद, हाय मेरी औलाद। आज इसकी भी आँख खुली ना। गलती हो। और थमने माँ। के खराब माटी कर राखी थी इसकी? माँ, तू समझा ना बाबू ने, गलती होगी और गलती तो बाबू बालकां ते हुआ। मेरा समझ में आ जाई है, मेरी इब ताईं आँख मिच रही थी, मेरी आँखें आज खुली हैं। इब राजी खुशी लिकड़ जाओगे, के धक्के खा के जाओगे? हाँ, बाबू, बोल तू भी। पकड़ रखे मेरे पायां में गंगा कोनी बहंदी। एक गलती तो भगवान भी माफ करे बाबू। अरे वो बड़े बूढ़े ठीक कहा करते, करता गेल्या करिए, पुण पाप तै के डरिए। जिसा थमने कर रख्या है ना माँ बाप गेल्या, आज थारे गेल्या सही करण लाग रह्या हूँ मैं। बाबू, कट्ठे रह लेंगे हम कती सारे। हाँ, तो फिर कट्ठे रहियो, पर तुम चारों कट्ठे रहियो। माँ बाप के ऊपर थारा कोई हक कोन्या, ना ही जमीन जायदाद पे। तुम एक काम करो, तुमने जो बोया है ना, काटो अपना, चलो लिकड़ो आड़े ते। बनवारी, कोई बात ना, बालक कित जाएंगे? तू भी एक काम कर, तेरा झोला ठा और बग ले इनके गेल्या। हाँ। और ना तो जुबान मन्ने काट दिए। बैठ जा भाभी, उन निकम्म्यां का करण लाग रही थी, कै दिन हो गए थे तने, हैं? घरे का किमे मिला तने? कम तै कम तुम दोनों आपस में करोगे एक दूसरे का काम कोई, और तो बरकत तो बनेगी। अरे करे जाया करती, उनके भांडे धोए जाया करती, के बरकत थी, ना इज्जत थी, ना मान सम्मान था। मेरा छोटा तो कमाता भी कोना, कित जागा यू? ये तेरे आंसुआं ने उसने कमाण की परमिशन कोनी दे रखी। तू टप देणी दिखा, साला बाहर ने चार दिन तू खाओगा ना, उन्हां ने बेरा पाट जा कमाई की ढाल करया करें। कमाण का ढंग आ जाएगा। तू के सोचे है, मन्ने औलाद भूंडी लागे है? औलाद मन्ने प्यारी लागे है। चलो। लेकिन इनका अक्कल आनी जरूरी थी। बस। ईब अगर ये घर ना आवेंगे ना, तो हीरा बन का आवेंगे। और तगाजे तै आ जाएंगे। समझ का आवेंगे। तगाजे तै आ जाएंगे। घणी बाट ना देखनी पड़े, लेकिन इनका अक्कल लागनी जरूरी थी। अरे भाभी ने घणी मत कह भाई, भीतर चलो। टेस्ट में मन्ने भाव है, जा रोटी खा ले, चल। हाँ। चल अरे। बनवारी रोटी खावा। हाँ, गर्मी है, चल भीतर चलांगे।